हे री सावित्री अजय, अरी कोन्या लकड़ी अरी कटती। क्या बात है भाई। कोई यतन बता ना, हाथ कुल्हाड़ी डटती हो। कोई यतन बता ना, हाथ कुल्हाड़ी डटती। ओहो, अरे सावित्री अजय कोन्या लकड़ी कटती। कोई यतन बता ना, हाथ कुल्हाड़ी डटती हो। कोई यतन बता ना, हाथ कुल्हाड़ी डटती। क्या बात है, खेम जी। बहुत अच्छे भाई। बहुत अच्छे गुरुजी, बहुत अच्छे। बताता है पहली बात में, कोई पिछले जन्म का मेरा कर्म है जो आज मैं इसे भोग रहा हूं। 1 साल की आयु थी जो तुम्हें पहले नारद ने भी भविष्यवाणी में बता दी थी। कैसे? पहली बात में किस तरह बताया? क्या बात है भाई। हाँ, कोई पिछले जन्म का पड़ा री करम का पासा। ओ एक तू पल्ले से ल्या दियो दूना रासा। हो एक तू पल्ले से ल्या दियो दूना रासा। हो म्हारा राज छुटा हुया बनखंड के में वासा। ओ घर बार नहीं ओ म्हारे भोजन तक का रासा। हो घर बार नहीं म्हारे भोजन तक का रासा। ओ हो, अरे करम रेख ना कदे री मिटाए, ए मिटती रे, ओ कोई यतन बता ना, हाथ कुल्हाड़ी डटती, ओ कोई यतन बता ना, हाथ कुल्हाड़ी डटती। सावित्री कोन्या लकड़ी ओ कटती, कोई यतन बता ना, हाथ कुल्हाड़ी डटती, ओ कोई यतन बता ना, हाथ कुल्हाड़ी डटती। क्या बात है मेरे उस्ताद, बहुत अच्छे भाई। ओ भाई प्रदीप। यही बात है भाई। ये बात है। बताया, तेरे कहने से मैंने तुझसे शादी कर ली। मैंने पहले भी कहा था तू मेरे योग्य नहीं है, क्योंकि तू राजपाट में रहने वाली और मैं एक लकड़हारा। किस तरह? दूसरी बात में कैसे होता है? कैसे भाई? ओ यारी, तेरे री कहे से मने तले री उतरे ना दीखे। ओ मने सारी उम्र भर यो दुख भरे ना दीखे। हो मने सारी उम्र भर यो दुख भरे ना दीखे। हाँ, कहता है, पेड़ पे ही मर जाऊंगा, ऊपर ही मर जाऊंगा। इस डाल में मैं कुल्हाड़ी मारता हूं तो मुझे पात नजर आते हैं। हाँ, भला मेरे सावतरी आज पेड़ पे मरणा दीखे। अंधे मात पिता का ना सरणा दीखे हो मेरे, अंधे मात पिता का सरणा दीखे। ओहो, मैं कैसे उतरूं तले री यो काया, हे डटती रे, कोई जतन बता दो, हाथ कुल्हाड़ी डटती हो, कोई जतन बता दो, हाथ कुल्हाड़ी डटती। सावतरी कोन्या लकड़ी ओ कटती, कोई यतन बता दो, हाथ कुल्हाड़ी डटती हो, कोई यतन बता दो, हाथ कुल्हाड़ी डटती। ओ भाई। और साथियों, इस तरह बताया। क्या बता दिया? ओ, कोई पिछले करम का करम अड़ा आवे से। ओ लकड़ी काटू में पड़ा, तेरी पात नजर आवे से हो, लकड़ी काटू पात नजर आवे से। अरे दुख दर्दो में तेरा नाथ जड़ा जावे से। ओ मेरा सिर भड़के और गात फटा जावे से हो, मेरा सिर भड़के और गात फटा जावे से। ओहो, मन कह रा लकड़ी काट आत्मा फटती, कोई यतन बता ना, हाथ कुल्हाड़ी डटती हो, कोई यतन बता ना, हाथ कुल्हाड़ी डटती। सावतरी कोन्या लकड़ी कटती, कोई यतन बता ना, हाथ कुल्हाड़ी डटती रे, कोई यतन बता ना, हाथ कुल्हाड़ी। क्या बात है मेरे उस्ताद, बहुत अच्छे भाई। ओहो, ओ भाइयो। मारो बे ढोलक वाले। लास्ट बात में बताया कि ये जो हमारा तन है, कोई पता नहीं कब वो आंधी तूफान आए और इसमें जो हमारे हाड़ मांस हैं, इन्हें उस कवि ने और उस परमात्मा ने हाड़ और मांस जो हैं, इन्हें गाटर और पत्थर का रूप दिया है। लेकिन जब वो चौमासे में मेह, आंधी या बड़ा तूफान आता है, या हमारे यहाँ हल्लण भी बोल देते हैं, कोई पता नहीं, जब ये जीव आत्मा इसमें से निकल कर जाती है तो कोई किसी का पता नहीं लगता। कैसे? लास्ट बात में किस तरह बताया? क्या बता दिया भाई? धरती के आज दाग लागेगा हो, तेरे करम गति के आज दाग लागेगा। हाँ, मैं न्यू सोचूं था कदे मेरा रे भाग जागेगा।